हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का सोनी जी ऑफिशियल चैनल में। तो आप सबके बीच में एक बहुत ही प्यारा गारी गीत लेकर आई हूँ। आप लोग फुल आवाज करके सुनिएगा और कमेंट में बताइएगा गीत कैसा लगा आप सबको। कि तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। अरे बाटे बफर सिस्टम जिनी कर सरम बाटे पूरी गरम तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। बाटे बफर सिस्टम जनी कर सरम बाटे चावल गरम तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं पूड़ी रखल बा कहीं दाल रखल बा तोहरे बहिनी का नेबू के अचार रखल बा तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं दाल रखल बा कहीं सब्जी रखल बा तोरे बहिनी के दूधे का खीर रखल बा तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। बाटे बफर सिस्टम जनी कर सरम बाटे पूरी गरम तनी खाइला ये सरऊ मटर पनीर तनी खाइला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं चावल रखल बा कहीं पापड़ रखल बा तोहरे मम्मी के दूधे का खीर रखल बा तनी खाइला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला।